इबे तो बता दो, के बनाऊं थारे खातर? फिर मुंह बनाओगे? किमे बना ले, पहले तो नींबू पानी बना। इसमें धरे थे नींबू, कड़ै गए? रोटी का टेम हो रहा है। गर्मी लागे है, रोटी पाछे खाई जांगे। 1 तो बज लिया, ये गर्मी में तो तुम रोटी ना खाओगे। अरे कोनी जी करता इबे। फिर भी रोटी पानी तो टेम पे होना चाहिए ना। अच्छा बना दूंगी 3 एक बजे से नींबू पानी, इतना नींबू मंगवा लूंगी मैं। ठीक सै? मर्जी तेरी। साग के का खाओगे, बता तो दो। साग बना ले किमे तेरा जी करे वो। मैं तो आज कढ़ी बनाना जी कर रहा है। बना ले फिर, इसमें क्या कूटा काटी लग रही है? छोंक खातर तैयार करूंगी तो। ठीक। हाँ। किमे करवाऊं के मदद? ना, ना। कटवाऊं के, किमे आल कड़ ढीला काट दूं? रहने दो, हाथ में चाकू मरवा लोगे। एक बात तो सै भाई, तेरे नई नई दीदी बहू आई सै, काम क्यों ना कर लेने दे? लाके ढूंगा का ढूंगा आड़ै बतलाण लाग गया। या कौन सी बात हुई माँ? मैं तो नींबू पानी कहण आया था और 2 मिनट खड़ा हो गया तो कोई जुल्म थोड़ी हो गया। जुल्म कोनी होए, शर्म उतर रही है। न्यू बता, जब बाहर भीतर तै कोई लुगाई पताई आ जा तो के कहवै? के कहवै माँ? बाहर भीतर तै आओगी तो सीधी रसोई में थोड़ी आओगी। अरे माँ, मैंने साची किमे काम ना करवाया इन पे, मैं तो नाटू थी इनसे। रहण दे ने, मेरे धोरै तो कदे रसोई में आके बैठे ना ये, इसे भले कोन्या। तो मैं के काम ने बता, रोटी थोड़ी बनवा लूंगी ना इन पे, वो मन्ने ही बनानी है वे तो। मैं ना हूँ तो वे भी बनवा ले रे, के तसल्ली थी। और मेरी बात सुन ले, आज पाछा रसोई में नहीं दिखना चाहिए मन्ने। तन्ने जो चाह पानी पीनी हो तो बाहर तै रुक्का मार दिया करे। यो आड़ै कैंपर धर रखा, पानी भी आड़ै नहीं पीना हूँ के, नू बता दे। तो सारे दिन माँ नू करण लागी। इसने ठा के न मैं उड़ै धर दूंगी गेट धोरै, ओड़ै पी लिया करो। बड़ी घणी भी नू कोनी, छोटे बड्डे भी सै घर में। और मेरी बात सुन ले, मन्ने ये चोचले पसंद कोनी। सुन गी, आगे तै शिकायत नहीं आनी चाहिए। इतने साल हो गए, आज तक मैं तेरे ससुरा के जड़ में बैठी देखी किसे ने? छोटे बड्डे कोडे पर आ जा घर में। तो माँ, पहले टाइम अलग था, इब अलग बात है। इब अपना आदमी तै बोलण तै भी डरां के हम। बोलो बतलाओ, नाटू कोनी, फिर कमरे का भीतर, बाहर नहीं। माँ, ऐसा तो कोई पाप ना होवे। लुगाई बोले बतलाए भी करे, धोरै बैठ भी जा। और पहले जमाना अलग था, इब अलग बात सै। आजकल तो सुसरे तो बोले हैं, ये तो धणी है। ये तेरी माँ वाले लखण सै ना, थारे घरां ही छोड़ दे। मेरे घर में मेरे हिसाब से रहना पड़ेगा। ठीक सै माँ, टाल कर दूंगी, आगे ध्यान रखूंगी। सब्जी बना ले तावली सी, भूख लाग रही मन्ने। तगाजे तै कर ले, गर्मी घणी होगी। मन्ने के करना है, ले इकट्ठा कर दिया यो, ढक देंगे। थोड़ी देर में सानिया टेम होए जागा, मिला देंगे फिर यार ले। ठीक सै। देख, कम तै कम ये मूढ़े तो, ये तो भीतर धर दिया करो भाई, आड़ै घाम में पड़े पड़े खराब होंगे। ए माँ। हाँ। यो काम पाछे कर लिया, 5000 रुपये दे। के करेगा 5000 का? ये करे, मैंने सामान दुआ के लेवा छोटा मोटा। गई है ब्याह पाछे किते। तो 5-5 हजार रुपया की जरूरत पड़या करे के? 100-200 रुपया में सामान आ जाएगा। 100-200 रुपया में तेरे ला जमाना कोन्या रे बाबू, समझा दे ने। 100-200 रुपया मारे बैठी है। 100-200 रुपया में क्या हो आजकल? जहर भी ना आंदा खाण ने। अच्छा ठीक सै, घणा चौधरी बनण की जरूरत कोनी। फ्रिज पर 2000 रुपये धरे हैं, ले जाइए। ए बाबू देख ले, कहंदे कहंदे भी बोले फ्रिज पर 2000 रुपये धरे हैं। तो कितना सामान लिया ये उनमें तो? ट्रक भर के आ जाएगा माँ उसमें। 2000 में मेरा सामान आवे कोनी, मन्ने घणा ही सामान ल्याणा है, चोखा खत्म हो रहा है। तो टाल कर दे फिर, ना आवे तो। ले बोल भाई, बाबू रुपये बढ़ाण तै गई, बोले टाल कर दे, जमा साफ और नाटे है। भाई, जितने कहे ना, उतने ले जाओ, जाओ, मत ना दांत बजाओ इसकी गेल्या। बाबू, फिर फायदा क्या है? जाओ भी, आओ भी, किमे सामान आओ नहीं। अरे थोड़ा ले आइयो, बाकी पाछे ले आइयो, या ना समझती भाई, तुम समझ जाओ। तो बाबू, पाछे भी तो आणा ही है वो सामान, तो कट्ठे ले आऊंगी, कुछ तो बचत होवेगी। न्यू है, सारा सामान एक साथ लेवांगे ना तो डिस्काउंट मिल जाएगा हमें। हाँ, 1-2 लाख रुपये दे दो काढ के, ले जाइए, साल का कट्ठा ही ठोक ले ये सामान है। ए माँ। कमाओ ना उस हिसाब से, थोड़ा कम बरत्या करो, दो आने बचेंगे। आगे का भी देख लो, बालक भी होंगे आगे, उन खातर भी बचाने दो आने। ए मेरी माते, मान जा, ना, ना, ब्याह क्यों सुनाण ला रही है? शर्म कोनी इतने? शर्म भी मन्ने आनी चाहिए। लेने हो तो ले जावे 2000, ना टाल कर दे दोनों, काम कर ले जाके ने। छणी, बस तो जोर की लंगोटी भी अच्छी हो है, तो ठा ला 2000 रुपये, नहीं तब जाओगी। बस देख, रोटी काढो इतना। लुगाई का गुलाम कितना बोला सै, फालतू ना बोल्या कर, ना मारूंगी मुंह पे थपेड़। न्यू क्यूकर मार देगी, ब्याह था है, बड़े जवान बालक हो रहे सै, शर्म कोनी आंती अपनी जबान तै? पीछे रुक ले जा तू, नागण की तरियां। शर्मा ले किमे, ये ढूंढ ने बसण देगी कि ना बसण देगी तो? क्यों, मन्ने क्या कर दिया? कर क्यों ना दिया? आज तू न्यू बोलण लाग रही है, तड़के ने बहू इसने के इज्जत देगी, खा के इज्जत देगी किमे नहीं जानेगी ना इसने नाम ने। न्यू क्यूकर कोन्या जानेगी? जीऊं सूं मैं, मरी कोन्या। तो फालतू बोलेगी। तो सारा रोला ये तेरे जीण का है, मरती है तो तू कोन्या, तने तो मेरी माँ भी मार दी। अरे बेशरम, अरे बदकार, तन्नै ना मेरी माँ की चालण दी, कम तै कम इन बहुआं की तो चालण दे। यही घर की बहू आ रही है, अर तू इननै दे दे ये ताली कुंजी, क्या करेगी? खा के मर रही सब क्या है बैठी। मैं जी उन्हें इतने किसे नै कोनी दूं ताली कुंजी। अर रही बात तेरी माँ की, तो अपणा लखण ही मरी सै, कर्म ऐसे कर राखे थे। अरे भुगत तो गई है। अरे बेकार किते की, भुगत तो तू गी, तेरा टाइम आ लेण दे। मेरी माँ तो सुथरी तरियां गई है, अच्छी बण मिसाल की होके गई सै, अर निरोगी काया लेके गई है, पर तू सड़ेगी, कीड़े पड़ेंगे तेरे एक एक गज के, तन्नै कोई संगवाउणिया भी नहीं पावैगा। ठीक सै, तन्नै के संभाल ल्यूं फिर, टाल कर दिए, सड़न दिए। सड़न दिए। अरे इतनी मेर लेण लाग रहा, ये ओड़ जोड़ न्यू करे हैं के? पाले पोसे पढ़ाए लिखाए हैं, हाड काले कर रखे इनके पाछे। तो काम ना करेगी के इस घर में, ले क्या खातर राखी थी? कमाई मेरी खाई है, गडराओ भी मेरी है, आंख्यां में है। चालै भी मेरी हैगी तो। तेरी न्यू कुकर चालेगी? दाऊ चालेगी। बकवास करण की जरूरत नहीं है, सारी उम्र होगी देखते नै। ये भौंकण की जरूरत नहीं है, नहीं तो एक मारूंगा गाल में पड़ेगी जाके। मानू को सोच समझ के बोल ले, माणस फालतू नहीं बोल जागा, बता दिए। अरे यो हरे गेरे भीतर नै, गाम में खराब हो जाएगा। बकवास करण लाग रही। मैं मखा कोई बात ना, चुप सूं, चुप सूं। ये बहू थोड़ी सुनेंगी, मेरे जितनी सिड़क सब में सै के। बाबू, बैठे हो ल्यो। हाँ। जैसे? तम तो पड़ जाओ आड़ै बैठक में आके नै, उड़ै माँ कहर तार रही है सब क्यांए पे। भाई, के बताऊं बेटा, मैं तो हार लिया, तंग आ लिया कती तेरी माँ तै। तंग क्या लिया बाबू, एक बात बताओ, ब्याह था हूँ मैं बे, अरे इतना भी आणा कोनी अक मन्नै नू ना बेरा हो, आड़ै उठणा है, आड़ै बैठणा है, किस तै के बोलणा है। लेकिन फिर भी माँ नै तो सारी चीज म्हारी गलत ए लागै है। इब एक बात बताओ, रसोई में ठीक सवा लाग रही थी, मैं चल्या गया, किमे काम चल्या गया, किमे बताण चल्या गया, उस बात पर भी फिर न के के कहण लाग रही है। भाई, तू तो इस ढाल के है, जणू बेटा तन्नै इब्बे देखी हो तेरी माँ। अरे तू भी तो 22-24 साल तै देखता आवण लाग रहा सै। जब मैं अपनी जबान बंद राखण लाग रहा बेटा, अर तू भी माड़ा हलीमी खींच ले, तू जाणे सै या किसी है। बहुत बदतमीज अर चिकना घड़ा है, इसनै कितनी ए कह ल्यो, या मर तो सकै है छोह में, लेकिन बात नहीं मान सकती, इतनी गिरी ओड़ लो भाई सै। मैं तो देखण लाग रहा हूँ बाबू, अर मन्नै तो बेरा भी सै माँ का, लेकिन इननै तो ना बेरा, ये तो नई आई सै। अर जै इन आगै म्हारी जात पीटण लाग रही माँ, तो तड़कै ये घाट घाल देंगी। आप फिर तम म्हारा कसूर काढ़ोगे, क्यों पाछै मेरे पै सही कोन जा, इन पै ठाया जागा। ना, ना, अरे बेटा, तू तो समझदार सै ना, इसी बात नहीं करया करते। बहुआं के ऊपर हाथ ठाण की बात दोबारा मत कह दिए। अर रही बात इसकी, अर तू जाणन लाग रहा, शुरू दिन तै इसकी आदत हो रही है, जब तै ये ताली कुंजी इसके हाथ में रही है, सब क्यां के ऊपर घेरा घाल के बैठी है। इब एकदम तै क्यूकर बदल जाएगी या? बाबू, चाहे किमे हो, लेकिन माँ नै इतना तो बेरा होणा चाहिए। अरे टाइम की गैल बदल्या जाया करै, जब टाइम की गैल नहीं बदलांगे तो दिक्कत आऊंगी ना। दिक्कत तो आई खड़ी है भाई, सारी की सारी। जब तम नरम ना हो अर मैं माड़ी हलीमी ना खींचूं, अर तो आज तै कई साल पहले ही घर का नाश होए ना ले भाई। तो ये भी उसे कगार पर है, घणे दिन ना सही जावे, या भी बताऊं मैं। भाई, पहले बात किमे और थी, इब ये बहू आ रही है, ये तो इसनै समझा जाणा चाहिए। मैं तो कहूँ भी भतेरी सूं, लेकिन भाई देखो, कद मानेगी, कद देवी मढ़ में आवैगी। देख लो बाबू, थारे पे किमे कही जांदी हो तो, बाकी मेरे तो सहन तै बर्दाश्त है ये चीज, बेइज्जती नहीं उठेगी। और सारे चाचे थप्पड़ मार ले मेरे, वा चीज उठ जाएगी। लेकिन नू तो देख, बोलां तै मारण लाग रही है माँ, सीधे आड़ै जाके लाग गए हैं। भाई ठीक है, मैं समझूं सूं, पर कोई बात ना बेटा, तन्नै मेरे आगै कह दी, हलवा हो लिया। हलवा तो हो लिया बाबू, बस एक चीज और सै, या और बता दूं, जै नू ए चाली गया ना, तो निभणी औखी है फिर। मैं फिर और किते जाए रह लूंगा, इसी बात सै तो। अरे भाई, कोई बात ना, जा तू कर ले आराम, और थोड़ा दिमाग नै ठंडा राख, हो जाए सारे काम ठीक, जा। ठीक। बनवारी, छोरा कह तो ठीक कह सै, बेइज्जती के मानता कोन्या। अर यो तो थोड़े और में जान का है शुरू तै, माँ सै आ जा तो इतनी हलीमी खींच रहा है। मन मान्या जब मैं इसा हूँ, अर तो मेरी गेल्या तो यो कदे तो हाथापाई कर ले। पर इन आला कदे इस पे भी हाथ ठा ए पावैगा। उस दिन के होगा, उस दिन के रह रहेगा इस ढूंढ का। नाश हो जाएगा न्यू तो भाई। हे परमात्मा, तेरे आगै हाथ जोड़ सकूं हूँ, मेरी तो पार बसाई कोन्या, तू इसमें सद्बुद्धि घाल दे, क्यूकर जाए बीड़े नै डाटे रह, इस घर नै जब बसण दे तै, तेरे ऊपर भरोसा सै बस। कती ए शर्म ना आती माँ नै तो। बता, सारी टूम मंगा ली, हम के भाजां थे इसनै लेके नै? न्यू कहवै है, बोल्या, जितनी भी टूम घली थी ना, चाहे थारे घर क्यां ने घाली हो अर चाहे हमने घाली हो, दोनों बहनां की ल्याके मेरे लिए अलमारी में धर दियो। क्यां तै भाई, मेरे माँ बाप ने टूम घाली या के मांगे? अच्छा चल मान लिया, इनने भी आधी टूम घाली थी म्हारे, पर वो म्हारी है ने, म्हारे ती दी थी ने, यो के मतलब था? पहले चीज दे दो और फिर उल्टी ले लो। इसके भलेखे में तो हम कुछ पहरां ए कोन्या। देख ले, देख ले के पहर रही हूँ, सोने की एक भी चीज कोन दी, सब नू बोली अक मंगलसूत्र के अलावा के हम पहरां ए कोन्या। छाती भर राखी है बाण। आज सबेरे भी तेरा जेठ है ना, उड़ै आ गया रसोई में, अर बेचारा किम्मे तो कोन बोल्या था, आके इतनी जात तार दी इस लुगाई ने। काल नू ही बड़ा ही मेरे गेल चला गया, मन्ने बेरा ना था, अर नू बोल्या, बोल्या रास्ते में कोई टोक देगा। मैं कहा, भाई नहीं होता भी, अर चल मैं चलूंगा। इस बात पे भी कलह करी सा ना आके, रांड का गुलाम सै, इसके पल्ले का बन जा तू, इसके गेल गेल रह्या कर। शर्म ना आती इसने कती भी। और मेरी के पूछेगी तू, रुपये भी देण तै नाटगी। अपणा दोनों का सामान ल्याऊं थी, उसमें भी नू बोली, 5-5 हजार। म्हारे टाइम पे तो 10 रुपये की क्रीम आया करती, म्हारे टाइम पे तो नू आया करता। आई वो टाइम इब सै के, या 30 साल पहला की बात करे है। वो टाइम ने इस टाइम ते मिलावैगी या। 2000 रुपये काढ़े फिर भी, और वह भी नाटगी थी आखिर में तो। फूट तो बेबे अपणे घर क्यां की रही थी, हैं? पहले कही थी, मखा माँ नू देख ले लुगाई किसी है, धणी खोटा हो ना तो खटा जाया करे, तो सासू खोटी हो ना तो ना बसेगा। ना बेटी, दोनों बाहण सो अर सूधी लुगाई सै, उसके तो मुंह में बोले कोन्या, इब इसकी जीभ है ना भीतर ना बड़ती 24 घंटे। जीभ तो उसकी जीजी दाऊं भीतर चली जागी, पर मैं चाहती कोन्या कुछ करणा। मैं नू चाहूँ हूँ ले आपे मान जा, आपे मान जा, ना तो महीना कोन्या होया हमने आई ने। अर इब ते पहला इतने पां ला दिए उसने जिसकी कोई हद नी। न्यू काम कै दिन चलेगा? अरे कै दिन हम चुप रहवांगे? मैं तो शर्मा शर्मी ने चुप सूं। डॉक्टर का लोग नू कह देंगे, अब 4 दिन आए ना हुए बहुआं ने, अर स्यामी बोलण लागी सासू के। लोगां ने सासू की जबान ना दिखती, अक इसकी टेट ना बढ़ रही है इब। लोगां ने सब ने सब के बेरा है। वा आई थी चाची, बतावे नी थी के हमने, जब मुंह दिखाई घालण आई, ए ले 1 मिनट में सारी बात बता गई, पर मन्ने उस दिन नू लाग्या, कुणबा, कुणबा तो जड़्या ए करे। ए फिर भी आज वे ना अपणे कानी बोले ना, तड़के किमे कर देंगे ना, तो म्हारे खिलाफ बोलेंगे, फिर सब इसकी मेर भरण आ जाएंगे। या भी बात सै बेबे, आगे जाके बहू तो फिर भूंडी लागेगी, पेट पाड़ के जाम रखे हैं, पेट पाड़ के जाम रखे हैं, नू करेगी फिर या। हाँ, एक बात बता फिर, ए म्हारी माँ ने भी दर्दा में जामी हाँ मैं, नू ऊपर तो ना ठाई, शर्म ए ना आती इसने जमा। और कोई भी इसका थोबड़ा देख के साजी कर, टेटवा दबा दूं इसका। ए ले जा, मार या फूक या उसके मुंह पे इन टूमां ने, डटती ए कोन्या रांडी, हर या घाल घलवा के मानेगी। अर मन्ने तो इसा लागे है, अर सारी टूम धर के तनख्वाह बेटे की पहले लेवे है, फिर या पिन कती ना थापे। बेबे, महीने दो होए हैं इब तो, आगे आगे के होगा ये अपणा? एक काम कर, ये दो तो राखे ले यार, कह देंगे, या कम से कम साड़ी पहरां, किते बार त्योहार ने बांध तो लिया करांगे, ये ना देवेगी फिर के करांगे ना? हाँ ना, ना तो हर बार में माए वा टूम दिए, माए वा टूम दिए, 36 सवाल पूछेगी, के करांगे फिर? पूछे तो गी, ला घाल। इतनी टूमां में के बेरा पाटे, देख, एक तो या राख ल्या, ठीक सै? मणियां की, एक यो राख ल्या। या मटर माला पिछाण लेगी फिर रे। हाँ, या चलती ना गेर दे तो। न्यारी दिखेगी या तो पड़ी। और कौन सी ल्यां फिर? यो ले ले। ले मन्ने दे। दोनों जा, ले ले ये। तो डब्बा ला, उसमें घाल के दूंगी सारी। ओहो, इनका पानी भी ना रह रहा, हम ताई काम ना चालू। चालू है, चालू। हाँ माँ। न्यू कहूँ थी, इनका पानी कोन्या रह रहा, घड़ा ठा अर भर ले भाज के ना। हाय माँ, बावली हो ली के? हैं? देखिए, शिखर दोपहर हो रहा है, 1 बजे का टाइम, यो बाहर जाण का सै? क्यों? इब घर का काम भी टाइम देख के करना पड़ेगा के? और दोपहर होण ने के मरे सै तू? मरूंगी ना तो माँ, बीमार तो हो जाऊंगी। एक बार घाम देखियो। अरे इस घाम में तो है ना, वो क्या करे, पक्षी भी पेड़ पकड़ ले हैं। मैं तो इंसान सूं और पैदल जाना इतनी दूर। हम तो इसका मतलब इंसान ही ना थे। ओड़ बरते ही खेत में तो भरोटे ले लेके आया करते और सारा पानी बाहर तो ढोया करते, नहाना, लत्ते धोना, डांगरां ने पानी पियाना, नुहाना। और भाई इब एक पानी का पीण का ल्यांदी आनी जिखण लाग रही सै। भाई माँ, तेरी बात अलग थी ना, तो तेरी होड़ हो म्हारे पे और ना हम तेरी बराबरी करनी। क्यों? मन्ने मेरा ब्योंत बेरा है, इसा घाम में मेरे पे तो पाई चाल्या कोन जा। दो डंग पे मैं तो चक्कर खा के पड़ जाऊंगी। बता, कौन ठाण आवैगा गली बीच में? दोपहर के में कोई ना लिकड़े बाहर। किसे का तो बेरा कोनी, पानी की घूंट ना रह रही घर ने, जे ना ल्याई तो चक्कर खा खा के हम ही पड़ांगे सारे। मैं आप ले आऊंगी माँ 3-4 बजे सी। 3-4 बजे भीड़ हो जाएगी, अर इब कोई कोन पावे, भाज के भर ल्या। माँ, डांगर कोन्या मैं, कोन जाया जा इस टाइम मेरे पे? क्यों ना जाया जा, जब कह दी पानी की घूंट भी कोन्या, लिया के नौकी ने। हाँ, दोहरी सै भाई माँ। दोहरी सै। दोपहर में माँ जणो मोम की बन रही सै, पिघल जाएगी जांदी है घाम में। काम करण की नीत कोनी। आज तो बहुत काम कर लिया मैंने, घणी थक गई। कित टूट है इसी? सारे घर के बर्तन, सारे कपड़े, सब किमे धो के नै जब आई हूँ। यो काम तो रोज का है, एक दिन का है? ना ना, बर्तन तो आज धोए हैं, कई दिनां में सारे घर के धो दिए ना, और दिनां तो जो जूठे होया करते, वै धोया करती। अच्छा, सफाई करी आज? हाँ। घर नू बता ना। थम सारा दिन यो हुक्का क्यों पीते रह्या करो? ला धर दे साइड में, टाल कर दूंगा, ले। मन्नै कई बै नू कह रखी है, कमरे में हुक्का ना ल्याया कर, मन्नै आवै है बांस। ओड़ै घाम में बैठ जांगे फिर। घाम में क्यों बैठ जा? थारै लॉबी कोन्या, बीच में बैठ जा जाके नै। हाँ, ओड़ै सारे पाऊँ बाबू, ओड़ै अच्छा कोना लागता तुमका। इतनी शर्म ना करता तू, डट जा। तू कारण भाई रे, शर्म के रहण दे। चल इन बातां नै छोड़, मैं नू कहूँ थी, मैं जाऊंगी कल घरां अपणे। तू घरां जागी, के बात है? मेरी भाण का ब्याह आ गया, चाचा आली छोरी का। बेरा कोन्या, भूल गया? भूल्या कोनी, याद तो मेरै सारी सै। सालू ना जागी फिर तेरे गेल? हम्बे, हथेली पे सरसम हरी कर दे, आज ए भेज दे दोनुआं नै, अर पाछै तेरी माँ फेर नू कहेगी, बेटा उन्नै उड़ै ए रह लेण दे, हम तो उल्टी ल्यांदे कोन्या। बेरा है क्यों? काम कौन करेगा इस घर का? एक नै तो रहना ही पड़ेगा। तो फिर या ए तो बूझता मैं, इसे बात का डर है, काम कौन करेगा घर का? सही कह है, म्हारे आण तै पहलां तो इस घर में नौकर लगा रखे थे थमने चार पांच, वै करया करते, खेत का न्यारा, घर का न्यारा, डांगरां का न्यारा। मेरे तो नू समझ में ना आती, या समाज की रीत कद बदलेगी? ना छोरी बस एक खेत कमाणती अर घर कमाणती है के, और क्याहें काम की कोन्या वा। पहलां अपणे बाप के घर कमावेगी, पाछै अपणे सुसरे के घर कमावेगी। उसका खुद का कोई घर सै ही कोन्या रे। नू बता, खेत में कद काम करया है? रही बात दूसरी, बुढ़ापा तन्नै भी होणा है। बुढ़ापा तेरे में आवैगा, न्यूए ना रहो सारी उम्र तू। मन्नै तो लुगाइयां की बात करी है, मन्नै एकली मेरी तो बात करी है कोन्या। तो फिर ऐसा मैं कहूँ, काम तो करणा पड़ेगा। काम कद तक करेगी? काम करण तै कोन्या डरती मैं, जाती ए कहूँ हूँ, मैं एकली जाऊंगी। मन्नै अर शालू नै सलाह मिलाई है, वा नू बोली, मैं दिन के दिन आ जांगी तेरे जीजा नै लेकै नै, अर तू आज चली जा, अर थम उन्हें की गेला बैठे आइयो गाड़ी में। अर माँ भेज देगी इसनै दिन का दिन है? तो दिन के दिन भी ना जावां के? मेरी भाण का ब्याह सै, काल नै रोओगे जब म्हारै कोई वाणा थाणा होगा अर कोई म्हारे घर तै नहीं आवैगा जब, अक म्हारी रिश्तेदारी बिगाड़ दी, आए कोन्या। दिन के दिन भी जाण का सुख कोनी के इस घर तै ही। चल ठीक सै, चली जी, नू बता, माँ तै बूझ। हाँ, माँ तै भी बूझ ल्यूंगी श्याणा, तेरे तै तो सलाह मशूरा कर ल्यूं पहले, मैं चली गई मैं। ना मन्नै सामान पैक करया है, ना ही मन्नै कुछ और करया है। तो फिर चली जाइए, नाटदा कोनी मैं, चली जाइए, और क्या चाहिए तन्नै? मन्नै चाहिए है खर्चा पाणी, जब मैं जाऊंगी, मेरी छोटी भाण सै, मेरा नेग बणै है। ए ले, 10-12 एक हजार तो तू इब दे दे मन्नै, अर दिन के दिन थम आओगे, जब कुछ रुपये घाल लेइए अपणी गोज में। इसी बात करे तो मेरे पर रुपये सैं, माँ पै लेणे पड़ेंगे, तन्नै बेरा सैलरी आंदी दूंगा हाथ में। मन्नै तो तेरे तै कहणा था, मन्नै कह दिया, तो थम माँ तै कह दियो ना, दे दियो। क्यों? वा मेरे तै छोटी है, तो एक तो मेरे पहरण खातर तीन चार साड़ी हैवी हैवी तो होणी चाहिए। महीने दो होए हैं मेरे ब्याह नै, तो उड़ै मैं ही सुथरी नी लागूंगी तो के कहेंगे? अक देख, सुसराड़िया नै किमे भी ना दिया। अर माँ तै नू कह दिए, वा जो टूम धरवाई थी ना, दे देगी आधी। अर माँ तै कह दे, मन्नै धरी थी। मन्नै लागै डर, वा तो खाण नै आवै है, उकै जाम रहे हैं सींग, सीधा सींगां माटी ठा ले है। राजी राजी बोल के नै, अर कह के देख ले, नू कह माँ, रुपये चाहिए हैं, अर टूम दे दे ब्याह में डालूं। मन्नै तो खूब कह के देख ली, इब कहेगा तू देख श्याणा। हाथ जोड़ूं हूँ, बस ये म्हारी टूम ल्या दे, अर मेरे तै ये 10-12 हजार रुपये ल्या दिए हैं। बगा दिया जेवड़ा। हैं? चाल्या काम? काम तो चलाणा पड़ेगा, घर में जो थारे रहूंगी, थारी की नौकरानी ठहरगी ना। ना, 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 ठीक सै, तन्नै फ्री का कोनी, नौकर कोनी ठहरा तेरा, तेरा मैं ठहरा हूँ, मन्नै सुणाए जा बस। देख ले क्यूकर काई लागी पड़ी है, इसी बेसुरी रांड सै, आपकी तो लिपा पोती करी राखै सै। वो तो इन्नै अगाऊ चाहिए सिंगार का सामान तो, ये ढूंढ की जमा देख रेख नहीं करते। पहले यो था पुराना, पर ना, शर्म तो सै कोन्या। हाँ, बोल। माँ रुक जा ने, क्यों सिर पर चढ़ना? के रुक जा? रुकण की तेरी बंदड़िया ने कहा करे, अर किमे काम धंधा कर ले। यो घर पुराना सा तो क्या हो गया? साज संभाल के रखेंगे ना, तो कोई दिन और पड़्या रहेगा, काम आ जाया करे सै। कदे आराम ते बात कर ले माँ। अरे तेरे बालक सा, किसे और किसे कोनी। सारा बेरा हमने, घणी जबान ना चलावे। नू बता क्या खातर आया है? मैं तो सुण दे तो कोनी मेरी आराम ते। भै, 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 भै। आंधी डरा दिया तन्नै तो मैं। रहण दे, मन्नै बेरा सै किसे क डरो हो। जब डरते हो ना, तो काम ए कर लियो, नू भुखाओ इनको नहीं मन्नै। बैठ, बैठ माँ पर बैठ, आराम से, सीळी हो जा, पाणी ले दूं? पी रख्या पाणी, तू बता तेरा के मर्ज है? हाँ, ये भाई ना लाइन पे, मेरी बात सुन माँ। वा, तेरे बालक नुआ थे, ब्याह में जाणा है। फिर? चाचा की छोरी का ब्याह है। तो मैं क्या करूं? 10-12 हजार रुपये चाहिए। पेड़ पर लागे तोड़ तोड़ दे दूं। 10-12 हजार तो इस तरह का है, तो 1 रुपया सै। तो फिर माँ, मैं तो कमा के दूं तन्ने। कमा के दे, शान करे सै। पाल पोस के ओड जोड़ कर दिया कमाण जोगा, जिदे कमांदा होगा। तो मैं टोंट तो मारा ना, मेरी बात सुन, मजबूरी है, जाणा पड़ेगा। तो चले जाइयो, मैं नाटू कोनी, फिर रुपये कोनी मेरे पे। ले, रुपया बिना के करेगी अगली जाके उड़े? क्यों, के ले आओगी? क्या है माँ, ल्याणा ही होया करे के सारी जगह पे? मेरा घर सै, मेरे सागे चाचा की छोरी है, बता मैं उड़े भी नहीं देख आऊंगी के क्या मैं? तीळ तागे होया करे, मेरी छोटी बहन लागे है। अर बात पे इतना भी नहीं होया करे, पर मजे इतना तो कर रही है। तो तीळ तागे घरां सै, ले जाइए और दिन का दिन चले जाइए, 2-4 दिन थकेंगे खामखा ने और 10-12 हजार रुपये लागेंगे। अच्छा, संदूकड़ी के सूट दे आऊं जाके ना मैं, बेइज्जती नहीं होगी मेरी उड़े? क्या की बेइज्जती होगी? ब्याह शादी में तो नुए ल्याया करा, कोई ना महंगे महंगे सूट ल्याके देंदा। माँ, शर्म कर ले थोड़ी बहुत। जब मेरे ले ब्याह में कोई नुए ठा के दे जावे, तने कितना भुंडा लागे। तेरी ननदा खातर तो तन चाहिए 6-6 हजार की तीळ, और मेरी भाण इतनी भुंडी। अरे रुक जा। फालतू ना बोले। अरे फिंगर खड़े खड़े सुन लाग रहा कि मैं नहीं कही पंदड़ी ने। अरे माँ, रुक जाओ तमे। रुक जाओ, इतना कोनी है जितना तू करण लाग रही है। अरे तो मेरी दे देगी। भाण सै वा। फिर तेरी भाण सै तो चाचा की छोरी है, सगी भाण कोन्या। माँ, इबे तो मने दिन ने थोड़े होए हैं इस घर में आई ने, जे घणे दिन होए होते, तू तो कती ए पांख पाड़ देती। पांख पाड़न ने तू फांसी का लटका रखी सै मने, काम करदी तो झिक्खी जाओ सो। और बता दी टिंगर तेरे ती, दिन का दिन चले जाइए, 1000-1500 का गिफ्ट ले जाइए, सज जाएगी उसे में। तो क्या जरूरत थी इसका परथाला करण की? एक काम करती, अपने पल्ला ला लेती, हैं? मानू को फालतू ना बोले। तो घर में बन्नो आई है तो खर्चे तो बढ़ाएंगे माँ। आज से चुप थी मैं, तो मैं टूम ली, मैं नहीं बोली, तने म्हारी सारी साड़ी कर ली, नहीं, नहीं, मैं नहीं बोली, पर ये भी ना बोलूंगी के? एक रिश्तेदारी तक कदे ना निभा करे, गांव में किसे गेला बना के ना राख रही तू, तेरे गुआंढ में किसे गेला बना के ना राख रही, मेरे घर के तभी तुड़वाओगी के रिश्ता ही बे? अच्छा, मन्ने तो कदे रिश्तेदारी राखी है कोनी, न्यू लारा लाग्या रहे सै आण जाण का। बराबर लारा लाग्या रहे सै, के लारा लग गया? देखो, चाय पानी तक तेरी पीवे कोने, बता दी है। जब मेरे ते इतनी मेरे घर जान की रुपये नहीं मिले ना, तो सबके मार पार हो जाएगा इबकी बार। आज से ही चुप बैठ के ना सारी सुनती आई मैं, मखा बुढ़िया माने जा, माने जा, माने जा। चुप हो जा, मिल जाएगा। तनख्वाह ने इतनी छोटी माँ के हाथ में दे दिए, चला लेगी सब किमे। हाँ, तो ले लूंगी। अरे रुक जा। ले लूंगी, बढ़िया तेरा घर बसा लूंगी। डट जा। पल्ले का बांध ले इसने अपने। अरे दे देगी माँ रुपये, ना घबराओ तुम, इतना रोला मचाण ला रही। बैठ जा माँ, बैठ जा। के बैठ जा? मान जा, मान जा। इस बार के काम सै, आगे मैं नाइट से, मैंने हाँ भर ली। ठीक सै। दे दिए। ले जाइए 10,000 रुपये। ठीक सै। दे बता, इतना रोला कर रहा, पहले ना भर दे। खामखा श्यामी बुलवाई सै, के जरूरी था? अच्छा, श्यामी मन्ने बुलवाई सै। तो माँ तू मेरा में खोट काट दे सारा। अच्छो तो सारा ए, लुगाई का गुलाम। तू नू इसी बात ना कर माँ, लम्बे पर काम करा, थोड़ा निपटाया हुआ है। रुपये दे दिए। दे दूंगी, आऊं सूं, आड़े कोनी गडू मैं, जड़ कोनी गड़ रही मेरी। कती दिमाग खराब करके तो रखा है, ये भीतर बड़ रही है, तो सुनती भी हो तो, वो सुना थी। के हो रहा है? क्या लग रही बड़बड़ करण? बड़बड़े कर सकूं जी, तो मेरा सर फोड़न का कर, तेरी माँ का क्यूकर फोड़ दूं? के हो गया? कह दी तो, अर चली गई काम करण ने। अच्छा, होया भी कोना किमे, हैं? दोपहर का मैं किलोमीटर चला दी इसने तो, मेरे तो सर में दर्द हो रहा है, कौन भुगतेगा? फिर गोली ले ले। कै पे ले लूंगी गोली? रोज का काम सै इसका तो। टेम या देखे ना, बखत या देखे ना, लड़ाई का देखे ना, काम का देखे। रोज का काम सै तो सुधार दो। क्यों जी ना आ रही है? क्यों मेरे सर पर चढ़न लग रही है? 7 साल की बालक है या, मैं समझाऊंगी, जब समझेगी, सुधरेगी। कर लो, के करना हो। मन्ने जो करना है ना, मैं पधार दूंगी, लेके गोड्डा तला इसने। पधार देगी, वो भी बस की ना आता रह तो। ठीक सै, ना तो इतनी हो ले पादरी। शर्म ना डर रही हूँ, ना कदे न्यू सोच रही हो किसका खौफ सै हमने। दो जनिया गोबरी ही काट देंगे मार के की। थारा जो जी में आवे ना, वो कर लो, लेकिन मेरे ती ना कहा करो। अरे तन्ने तो अपनी भड़ास काट दी मेरा घरों के, मैं कौन सी कुण में जाके बड़ूं, कौन सी कुण में रहूं? अरे मेरी के इज्जत छोड़ रखी इस घर में? जगह तो तेरा बाप की कोन्या, ना ना आदमी सर पो, अर लुगाई इतनी बोल जा, कनपटी पर दो मारा उठदी कर, दो मारा बैठदी कर, पादरी चला वा तो। अम्बे, लुगाइयां ने तो बस मर्द माणस दिख्या करे, उन्हें की सारी कमी होवे है, कह तो मेरा बाबू की, अर कह म्हारी। साची कमी सै, हैं? छो कहता हो है, और किसने कहूं, पड़ोसियां के कहूं, वो रखेंगे तेरी माँ ने। अरे तो मेरा आगे कलह क्यों तारण लग रही सै? घर की बात सै, घर में सुलटा ल्यो ने। बेटे तो तमी, अरे जिसके दो जवान बेटे, वा लुगाई इतनी बोल जा, डरे लुगाई, अक बेरा ना छोरा के कह देगा। अरे हमने की थापा थी वा, अपने लोग ने किमे नहीं थाप रही। अरे इन जवान छोरे तो 25-25 साल हो गए अड़े रहंद्या ने, गोबर खांद्या ने, लेकिन आज तक कोन समझी हमारे पतो। तम तो नहीं आए हो, तम तो समझा सको हो। ठीक सै फिर, थारे तो कोनी होया किमे, हम करके दिखावांगे, और बीच में आइए बाबू बेटा, फिर बताऊंगी तमने। अरे हम तो कोनी आवां, हम तो चाहवां इन वहां सुधर जा कुकरे भी। पैरा में न्यारी बलत होगी, ना मुनिया होई पेंडा छूटेगा, मारेगी फिर। बेकार रांडिया। अम्बे, तेरे लग गई गोली। और मेरी बात सुन। तू चला जा ना गाम में इतनी दूर, सर पे बंटा ले आई हूँ रे। जणा तो मैं किमे काम करूँ? तीन लुगाई मिली राह में, बुलाए क्या तो उतर जा रही तेरी सासू की, हैं? नू गाम में काढ्या करे। ये लुगाइयां का नुए है, ठीक सै, ये तन्ने भी बोलेंगे और मेरी माँ ने भी बोलेंगे। थारे पर जो किमे होंदा हो ना, वो कर लियो, हम तो ना आगे ना पाछे, ठीक सै। अर एक बात का ध्यान रख लिए, ये जो ऊंची बोल बोले है ना, इन्हें माड़े मंदे कर दे, गाल में तमाशा दिखे सै। मंदे हो के तो रह गए, यो घर नू का नू सै, तमाशा तो नू भी दिखे है, हैं? धणी के सर पे बाल ना छोड़ रखे रांड ने इतने सालां में। जै इस घर के हालात नुए रहे अर नुए कलह माची गई ना, तो बात सुन ले, सर पे बाल मेरे भी नहीं रहने हैं फिर। कहंदी भी भुंडी लागू सूं, कमी भी मेरे में आगी, बेरा था तो जिस दिन ऊंची बोल जाएंगे ना, मेरे में कमी आनी है। अर इतना सारा खानदान अपनी करनी नहीं दिखती इनने, अर ऊंची बोली पैर पड़ी है आज। मेरा तो ना गया है, दूध धर आई, घी भी धर आई, मीठा भी फ्रिज में धर आई। मैं खाऊंगी ना छाछा। माँ। हाँ। अरे दूध धरया था। के था? कॉफी बनाऊंगी। कॉफी बनाऊंगी? कितना है दूध हो? 3 किलो हो चाहे 4 किलो, 3 बजे तक इसने फारिग कर दे हो। के बात? माँ, इब दूध तो घर में पीण खातर ही आवे है, इब चाय कॉफी तो बनाएगी। दूध पिया करा सांझ ने, चाय पिया करा सवेरे और शाम ने 4 बजे सी बस, उस तै फालतू नहीं। चाय पीनी हो तो 4 बजे बना लिए। ले माँ, बता कित है दूध? के करेगी? मैंने कह दी, वो सुनी कोनी तने। तो मैं भी तो कहण लाग रही हूँ, ऊँ हाड़ काली करूँ के थारे घर में, हैं? माणस होंगी इस घर की, जे घर में कोई चीज आवे है, मैं भी बरत लूंगी तो के हो जाएगा? तने तो चाले करके धर रखे है कतिए। अच्छा, चाले भी मन्ने ही कर रखे सै। और माँ? दूध घी है ना हिसाब सिर बरत्या करे, थार की ढाल कोनी, नू नाली में पानी की ढाल बवाई जाओ तो। अच्छा, खाण पीण की चीजां में भी तेरे डक बड़े जा सै, शर्म ना आंदी के तने कदे पिया कोन्या? पिया फेर टेम सिर, सांझ ने रोटियां गेल लिया करते, तू थार की ढाल कोनी, सवेरे उठते निकड़ू दूध चाहिए, फिर इन्हें साबत दिन कॉफी चाहिए। क्यों, कद नळ में गेर दिया निकड़ू दूध तने, हैं? कद दे दी तने मेरे ती घी की नाल? आई बात मारण लाग रही। एक चाय की कोपड़ी या कॉफी पीऊं हूँ, उसमें भी तेरा जी बड़े जा है। या चाय की कोपड़ी कॉफी है तेरी साबत दिन चाले है, हमने दूध देखण ना भी ना मिलता। लुगाई देखी माँ, पर तेरे ते तले तले। अरे इतनी लुच्ची लुगाई भी होया करे के? म्हारे घर में चाहे कुछ था और चाहे ना था, पर मेरी माँ ने कदे दूध घी का तोड़ा कोनी राख्या। और तू सारी चीजां ने नू बोच बोच के धरे है, जणू बेरा ना चोर बड़ गया हो तेरे घर में। अच्छा, बाहर गाल में धरे हूँ, फिर लोग भी बरत लेंगे। शर्म तो है कोनी, तन्ने भी बोलण लाग रही। तन्ने हम लोगों में गिण रखे हैं। जब म्हारे घर में रहते हुए भी घर में चीजां ताले लगे तो कसर के रहेगी? इससे बढ़िया तो मेरे भांडे न्यारे गेर दे, कम से कम नू तो सबर होगा कि हूँ है कोन्या मैं इस घर में। हाँ, बस बात तो या सै ना, न्यारे होना चाहो है। मेरी बात सुन ले, चा मिलेगी एक तो सवेरे, एक सांझ ने 4 बजे, पीनी हो तो पी लिया, अर इब्बे बना भी कोनी, 3 बजे सै। कोन दे के चा? कोन्या मिले। कॉफी भी कोन बनाण दे? किम्मे ना बनाना। मनु को छोड़ दे। छोड़ दे। छोड़, छोड़ ना, तो बना दी ठीक। छोड़ दे, छोड़, छोड़। मनु को अच्छी बात नहीं लगी। छोड़ इस। चुन्नी पाट जागी, घणी बार हो लिया तन्ने तर तर तर। एक की चार मंगवा लूंगी, कम कोन्या, तन्ने भी बेरा है। अच्छा, मंगवा लेगी, तू है रहेगी अड़े। मनु को चुंदड़ी पाट जागी मेरी, काना बना अच्छी डाल। जो कितनी रखती है। जा। एक तो मैं शर्म कोनी करना, तो मैं बनाऊंगी ठीक आज। बना दिए ठीक, जाके बनाऊंगी। मेरी माँ बाप ने ठीक बना के भेज रखी हूँ मैं। बतेरे दिन ओट ली तेरी और ना ओटूं मैं। देखिए ना इसी, या ना बना दे मन्ने कोफड़े। निकड़ू दूध पीऊंगी। मेरी सुसरी रोक के दिखा दिया मन्ने तू। अड़े बैठा हुक्का गुड़गुड़ान लाग रहा है। नू कोनी घरां के हो रहा सै? के हो रहा है घर में? मेरी बात सुन, बहुआं के बाप धोरे फोन कर दे, ले जाएगा ही ना कि ने। क्यों? क्या खातर फोन कर दूं? क्या खातर फोन कर दूं? और क्या कह दूं उसने फोन करके? के कह दे के उसकी बेटी स्यामी बोले सै, और तो और मेरे धक्के भी मारे, आज फ्रिज की चाबी ली खोस। हाँ, देखा, इस्से दिन की तो मैं बाट देखूं था। ये दिन तेरे हाथां ले आई सै तू। और साची बताइए, एक आधा गाड्डा भी है के तेरे कान तले कोई सी में? देख के राजी हो रहा माणस है, तू तो मन्ने मरवा के राजी है। अरे तू मरती है तो कोन्या, मैं तो चाहूँ न्यू हो तू इस धरती के तख्ते पर तो जांती रहे, कम से कम यो ढूंढ तो बस जाएगा। यो दिन आ जा है ना तेरे हाथां, आज तो पहले आना चाहिए था यो दिन। वो तो सह दे है इन बहुआं ने, जिद्दे स्यामी बोलण लगी है ना, इनका मुंह में जबान कोन्या थी। अच्छा, तन्ने इनकी एक हाथ की जबान पैदा करी सै, जब तू रा सिर चाले ना, तो आज इनकी जबान नहीं लिकड़नी थी। रा सिर चालने में किमे घर तै गेर आई, मन्ने सुणाण लाग रहा। तन्ने ना सुणाऊंगा तो के तेरे बाप ने सुणाऊंगा मैं? अरे इसा के धरी थी फ्रिज में तू? क्यां ती ताली खोसी है बहू ने? के लको दिया था तन्ने उसमें इसा? किमे ना धरया, दूध अर वो घी धरया था बस। खा के मर रहेगी दूध ने घी ने सीत ने। हैं? फाकी बण की के बात होई? बाहर बालू कीड़ी भी हो जा, अर ढंग सिर का बरतेंगी। निरभाग किते की, तू वा लुगाई सै, खाण की चीजां नै लको लको धर देगी, खराब हो जाएंगी, वे हरी हो जाएंगी, फफूंदी पड़ जाएंगी, सड़ जाएंगी वे चीज, पर किसे माणस के मुंह में नहीं पड़न देगी। अरे तो बालक सै, अरे जो दूध चा ये टाइम पे ना पीवेंगे, और क्या खातर फूकूं मैं यो खर्चा इस घर में, क्या खातर ले आऊं यो दूध पानी सीत घी? ना फेर सब किमे खुला छोड़ दूं, ये ढूंढ का आग लगवा दूं, फेर ठीक सै के, तसल्ली हो जाएगी तेरे? मेरे तो तसल्ली आज हो ली, अर दाऊं हो ली सुथरी तरियां, जब वो बहू ने तेरे ती जवाब दिया, अर मरोड़ के हाथ, अर तेरे पल्लू में तै ताली काढ ली। छक के खावेंगी अर छक के पीवेंगी, our new मटर मटर लखाए जाइए, अर मैं कती फोन ना करूं। क्यों करूं मैं फोन? आज तै पहले तेरे माँ बाप धोरै फोन करया कदे मेरी माँ ने अर मेरे बाप ने? मेरे माँ बाप धोरै फोन क्यों कर दे रे? मेरा क्या कसूर था? अर तेरे तै तो माणस सौकण भी आच्छी, अर तन्ने के कहण लाग रही हूँ? गलती तो उसका बाप की सै, संस्कार किसे भी ना दे रखे, ना किमे लखण दे रख्या, स्यामी तो बोलेंगी। हाँ, इब तन्ने संस्कार दिखण लागे, इब तन्ने न्यू दिखे है, मेरी बहू तो लक्ष्मी होणी चाहिए, सरस्वती होणी चाहिए। असल में तेरी बहू तो दुर्गा काली कैसी होणी चाहिए, जो आज मन्ने बेरा पट गया। इब देखूंगा मैं, कड़े जागी, किसके ढूंढ में जाके बड़ेगी, रहणा तो ना आड़े सै। अर रोज की रोज तेरी खातर रोज एक नया नरक देखेगी तू। अर ये बहू तन्ने दिखाऊंगी, our new जी से लूंगा मैं, अर किसे धोरै फोन करूं ना, our new सड़ सड़ मरेगी तू। मर जाएंगी, तन्ने तो कहूं भी कोन्या दोबारा। और तेरे तै के बात करनी है, टिंगर तै बात करूंगी। हाँ तो उस तै बात कर लिए, वह क्या कर लेंगे? हाँ, वह रुक रुक चाले। अरे तो ये बहू आज बेचारी अपने राह सर ना थी, लेकिन ना, असल में टाइम ता लिया ना बावली, तान तारे सब किमे दिखाऊंगी। बढ़िया करे बहू है, तुमने मैं कुछ ना कहूँ, अच्छी तरह है, ठा ठा के टांग पटक दो सारे ने। ले बे, चूड़ा ले तो लिया मैंने। आए? हाँ। वो तो छोड़ तू, एक चूड़ी कित सै इसकी बीच की? होगी। तड़के झाड़ू काढूं थी ना, वो बेड के लागी बे टकरा के। ठीक है, और एक्स्ट्रा ले ना रखी। ए, तेरे बाप धोरै फोन मिला। क्या मिला पे? के बात करेगी? मन्ने किमे बात करनी है, पूछा भी है, के बात करेगी? मेरे बाप तै के बात करनी तन्ने? यो हथियार ठाए क्यों आवे है? के हो गया? किसने मारेगी? तमने मारूंगी। हैं? किसने मारेगी? तन्ने। मन्ने? क्यूकर चाबी खोसी थी, बताऊंगी। बता ले। के बड़ी तू अपनी चाबी? बता। हैं? ना, के बड़ी? बता। पकड़िए, पकड़िए, पकड़िए ना, पकड़िए। अरे तेरा बाप पर ना, मेरे बाप ने तेरा आगे ना, मेरे बाप ने तेरा आगे खड़ा है। तू बता। तेरी जबान चल, चल। ए बहू, खड़ी हो। खड़ी हो, उठ के बैठ। माँ, ये बात हो रही है। डट दिए कोन्या, जान गेड़ा रहा है इसका, इन्हें बचा लो कोई। ले यार बाबू, तेरा बाप धोरै फोन मिला, उनका नाश कर दूंगी तेरी माँ नू। क्या तै खाणा उतरा के कहवे? अब उनका बोरी गेर का तो चून की। बेटी डट जा, मैं आया खड़ा हूँ ना, कम से कम मन्ने देख लो। या जेसीबी है जो अब ये माँ अच्छी तरियां जाणो हो। बाबू, हमने तो देखे रखे थे, पर अगली खसिया करेगी, कद नोटांगे हम? बेटी, फिर ये कोई अच्छी बात है के? तुमने भी तो हाथ ठाया इसके ऊपर। तो इसकी सारी अच्छी बात सै बाबू। बेटी, मैं जाणू सूं इसने या जीसी सै, पर तुम कौन सा अपनी मर्यादा में थी वे? तुम भी थोड़ा सोचो। और तू बता, दवाई पर लेके करण रही थी तू? मारने। मारण आई थी, मारे। मार लिए। देख लिया होगा नतीजा। दोनुआं ने मिलकर तू अड़े गेर कर तेरा कुत्ता फफेड़ दिया। क्या कर लिया तने? बाबू, गलती होगी, छो छो में हाथ उठ गया। ए बेटी, तुमने तो चलो कोई बात ना, गलती कर दी और गलती करके मान भी ली। या तो सदाए तै गलती करती आई अर कदे माने नहीं, इसी शेर की बच्ची सै। हम सारे रहा हैं घर में, सारे तेरे तै दब के सिर्फ न्यू रहा करते, अक क्यूकर घर में शांति बनी रहे। अर तू म्हारी सिड़क ने म्हारी कमजोरी मानती रही, न्यू सोचती रही मेरे तै दबे सै अर मेरे तै डरे है। के है तू? जितने माणस रहे हैं ना, सारा तै हळवी सै तू, कोई नहीं दबता तेरे ते। बाबू, हम माँ की बात सारी मान ल्यां, लड़ाई में सुन भी लेवें, पर खाण पीण पे भी टोकण लागी। नू कहे दिन में सिर्फ दो ही बै चा बनेगी, किसे का हारी रहे, बीमारी रहे, नू थोड़ी होया करे। घर की घर में ताले लाण लागी चीजां के। अरे एक बात बताओ ना बाबू, जाणबूझ के अगर मैं गोबर गेरण जाऊं ना, तो दुगना गोबर घालेगी उस हेल में। या नू ना देखा अगली की नाड़ में झटका आ गया, गाम में पाणी लेण भेजेगी। बेटी, सारे उल्टे काम करवावे है। जाणू सूं, मैं जाणू सूं थारी गेले क्यूकर पैच बांध रही सै। पाणी लेवण खातर तू इन्हें दोफारियां में भेजे, इनकी चाय पे, इनके दूध पे, इनकी रोटियां ते ही ना गिणे है तू। क्या खातर भाई? ये इस घर में आ रही सै, बहू बनके आ रही सै, लक्ष्मी सै इस घर की। छक के खाण का भी हक कोना के ये, छक के काम करण लाग रही तो इस घर में ये। बाबू, बात तो असल में या सै, मेरी दादी का आगे राज करया माँ ने, अर इब भी नुए चाहवे है कि इब भी मैं राज करूं। ये आली तेरे, ठीक है, इब ताली कुंजी ने संभलवा दे, ये करण आली अर ये खुआण आली, बुढ़ापा में बैठ के न दो टूक शांति खा लेने, राम के नाम ले लेने माँ। इतनी पाबंदी, इतना अत्याचार ठीक कोनी माँ। तेरा आगे आया ना। ठीक है बेटा। बेटी, मेरे पै गलती होगी। आज पीछे जो किमे करणा धरणा घर में काम करोगी, दो रोटी देओगी तो खा लूंगी, ना तो पड़ी रहूंगी। रोटियां नै कौन नाटै है माँ, सारे घर के खावैं उड़ै तू भी खावैगी, पर नाजायज बात पै कहवां हम तो, एक दिन छो तो सब नै होगा, पत्थर भी बोल पड़ै न्यू तो। अर जब तै सीर में है ना माँ, हाथ जोड़ के कहूँ तेरे तै, ना लाया कर इन चीजां के ताले। घर पाड़न का यो सब तै बड्डा कारण होया करै। बता, मुट्ठी में बालू का रेत लेकर उसनै जितना दाबेगी ना और भींचेगी, और रेता उतना तावळा लिकड़ेगा। कोई ना बाबू, म्हारे पै भी होगी गलती। ठीक सै बेटी, जाओ निमटा ल्यो काम। चल माँ, चल पी ले, चल। और न्यू कह सै, अगर रोटी दोगी तो खा लूंगी, ना तो पड़ी रहूंगी। अरे तू ना पड़ेगी तो तन्नै ये गेर देंगी। चाचा, गेर देंगी। हाँ।